नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अपने चंद सहाबा के साथ इस इलाके से गुजर रहे थे। सफ़र की थकन थी और प्यास महसूस हुई। जब आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने कुएं का पानी पीने का इरादा फरमाया तो गांव के लोगों ने अर्ज़ की, या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, ये पानी जहरीला है, इसे कोई नहीं पीता। अब मैं आपको एक ऐसे मकाम की ज़ियारत कराने जा रही हूँ जो ज़्यादातर निगाहों से ओझल रहा। नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जब भी इस वादी से गुजरते तो फरमाते, मैं रीहुल मिस्क महसूस करता हूँ, यानी खुशबूदार हवा। और ये खुशबू उबैदा बिन हारिस रज़ी अल्लाहु अन्हु की कब्र से आती है। सुबहान अल्लाह। मुनव्वरा से तकरीबन 80 किलोमीटर के फासले पर एक छोटा सा गांव है जिसे उलिया कहा जाता है। यहाँ एक कदीम कुआं वाक़े है जिसे बीरे शिफा के नाम से जाना जाता है। जी, मदीना से बदर जाते हुए वादी रोहा के बाद ये हमारी दूसरी ज़ियारत बीरे शिफा है। इस वक्त हम अल नुसैजिद मकाम से गुजर रहे हैं जो कि नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम और उसके बाद ये अल मुनसरिफ के नाम से मशहूर रहा। बीर शिफा, ऐसा कुआं जिसका पानी 14 सदियों से इंसानों और जानवरों दोनों के लिए शिफा का जरिया रहा है। जी बिल्कुल, ये वही मकाम है जहाँ से एक मौजज़ा शुरू हुआ और जो आज भी ईमान वालों के दिलों को झंझोड़ देता है। एक ज़माना था जब ये इलाका एक छोटा सा गांव था। अहले गांव ने अपनी रोज़मर्रा की ज़रूरत के लिए एक कुआं खुदवाया ताकि पानी हासिल करें, काफ़िले रुकें और मुसाफिर अपनी प्यास बुझाएं। मगर जब कुएं का पानी निकाला गया तो वो नमकीन, कड़वा और जहरीला था। जो भी इस पानी को पीता बीमार पड़ जाता, यहाँ तक कि जानवर भी कमज़ोर और नातवा हो जाते। वक्त गुजरता गया मगर कुआं वैसे का वैसे रहा। फिर एक दिन वो लम्हा आया जिसने तारीख बदल दी। नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अपने चंद सहाबा के साथ इस इलाके से गुजर रहे थे। सफ़र की थकन थी और प्यास महसूस हुई। जब आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने कुएं का पानी पीने का इरादा फरमाया तो गांव के लोगों ने अर्ज़ की, या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, ये पानी जहरीला है, इसे कोई नहीं पीता। रहमत आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने मुस्कुरा कर फरमाया, अल्लाह के नाम से ये अब जहरीला नहीं रहेगा। फिर आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने अपना लुआब मुबारक कुएं में डाला और अल्लाह के हुक्म से कड़वा पानी मीठे शफा बख्श चश्मे में बदल गया। यही वो लम्हा था जब जहर शिफा में बदल चुका था और तब से इस कुएं को कहा जाने लगा बीर शिफा, यानी शिफा का कुआं। जो भी इस पानी को पीता सेहत याब हो जाता। जो जानवर इससे पानी पीते तंदुरुस्त हो जाते। लोग इस पानी को अपने साथ ले जाने लगे। कुछ इससे इलाज करते, कुछ बतौर तबर्रुक संभाल रखते। यूं आबे शिफा 1400 साल से इंसानों के दिलों में ईमान की खुशबू बनकर जिंदा है। यहाँ ज़ायरीन के आने के लिए गूगल मैप पर लोकेशन दस्तयाब है। आज भी ये कुआं अपनी असली हालत में मौजूद है, जैसा कि आप लोग इसे देख रहे हैं। पानी निकालने के लिए मोटर पंप नस्ब किए गए हैं ताकि ज़ायरीन आसानी से बोतलों में आब शिफा भर सकें। अगर अभी भी आप इस पानी के जायके को चखेंगे तो आपको हल्का सा ये नमकीन महसूस होगा, बहुत हल्का सा। पानी ठंडे टैंकों में महफूज किया जाता है जहां से नलकों के ज़रिए ज़ायरीन को दिया जाता है। ये पानी खालिस, शफाफ और कुदरती कैल्शियम से भरपूर है। मकामी लोग आज भी यकीन रखते हैं कि इसमें शिफा की वही तासीर बरकरार है जो नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के ज़माने में थी। ये जगह इर्द गिर्द के खूबसूरत ऊंचे पहाड़ों के दरमियान घिरी है। यहाँ एक बीच में कुआं और एक छोटी सफ़ेद मस्जिद। पहले इस मस्जिद की सिर्फ निशानदही थी, फिर एक छोटा सा मेहराब बनाया गया और उसके बाद एक छोटी सी ये मस्जिद बना दी गई। जो लोग मदीना मुनव्वरा की ज़ियारत को आते हैं
انہیں چاہیے کہ بیر شفا کی اس بابرکت جگہ پر ضرور جائیں، اس معجزاتی پانی کا ذائقہ چکھیں اور اپنی آنکھوں سے دیکھیں کہ اللہ نے کس طرح رحمت کے نبی صلی اللہ علیہ وسلم کے ایک عمل سے زہر کو شفا میں بدل دیا۔ یہ وہ مقام ہے جو ہمیں یاد دلاتا ہے کہ جہاں نبی اکرم صلی اللہ علیہ وسلم کا قدم پڑا، وہاں زمین نے بھی شفا پیدا کی۔ اب میں آپ کو ایک ایسے مقام کی زیارت کرانے جا رہی ہوں جو زیادہ تر نگاہوں سے اوجھل رہا۔ کیا آپ جانتے ہیں نبی اکرم صلی اللہ علیہ وسلم کے لشکر اسلام کا سب سے پہلا علم بردار کون تھا؟ وہ بہادر صحابی جو رسول اکرم صلی اللہ علیہ وسلم سے 10 سال بڑے تھے اور جنہیں نبی اکرم صلی اللہ علیہ وسلم نے اپنے دست مبارک سے قبر میں اتارا۔ جی، وہ تھے حضرت ابو معاویہ عبیدہ بن الحارث بن عبد المطلب بن عبد مناف القرشی الہاشمی رضی اللہ عنہ۔ یہ وہ عظیم ہاشمی تھے جنہوں نے سب سے پہلے اسلام قبول کیا، اپنے بھائیوں کے ساتھ ہجرت کی اور ہجرت میں مدینہ پہنچنے کے بعد بنو سلمہ کے محلے میں حضرت عبد الرحمن بن عجلان رضی اللہ عنہ کے گھر قیام فرمایا۔ جنگ بدر میں سب سے پہلے زخمی اور آخری شہید ہونے والے یہ صحابی ہیں۔ غزوہ بدر کے دن جب قریش کے 3 بہادر نکلے، عتبہ، شیبہ اور ولید، انہوں نے پکارا، اے محمد صلی اللہ علیہ وسلم، ہمارے برابر کے لوگ سامنے لاؤ۔ نبی اکرم صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا، اے حمزہ اٹھو، اے علی اٹھو، اے عبیدہ اٹھو۔ تینوں آگے بڑھے اور عتبہ اور ولید کو مار گرایا، لیکن حضرت شیبہ زخمی ہو گئے۔ حضرت عبیدہ کے پاؤں کے شہید ہونے کے باعث اور جسم زخموں سے چور تھا، نبی اکرم صلی اللہ علیہ وسلم نے اپنا سر ان کے زانوں پر رکھا ان کی تسلی کے لیے۔ اسی لمحے حضرت عبیدہ رضی اللہ عنہ نے عرض کیا، یا رسول اللہ، اگر ابو طالب مجھے دیکھتے تو یقیناً سمجھ جاتے کہ میں ان کے اس قول کا سب سے زیادہ مستحق ہوں۔ اور انہوں نے یہ عربی اشعار پڑھے، ہم محمد صلی اللہ علیہ وسلم کو ہرگز دشمن کے حوالے نہیں کریں گے جب تک ان کے گرد لڑ کر خود گر نہ جائیں اور اپنے بچوں اور بیویوں کو بھول نہ جائیں۔ سبحان اللہ۔ کچھ دن بعد حضرت عبیدہ رضی اللہ عنہ نے زخموں کی تاب نہ لا کر اسی وادی الحمراء صفرا میں جام شہادت نوش فرمایا اور نبی اکرم صلی اللہ علیہ وسلم نے انہیں اپنے دست مبارک سے جسد اطہر کو قبر میں اتارا۔ نبی اکرم صلی اللہ علیہ وسلم جب بھی اس وادی سے گزرتے تو فرماتے، میں ریح المسک محسوس کرتا ہوں، یعنی خوشبودار ہوا، اور یہ خوشبو عبیدہ بن حارث رضی اللہ عنہ کی قبر سے آتی ہے۔ سبحان اللہ۔ اس وقت ان کی عمر 63 سال تھی۔ مدینہ میں نبی اکرم صلی اللہ علیہ وسلم نے حضرت عمیر بن حمام رضی اللہ عنہ کو ان کا مؤاخاتی بھائی بنایا اور انہیں ایک زمین عطا کی جہاں ان کا خاندان آباد ہوا۔ سلام ہو اس مجاہد پر جس کے مزار کی مٹی آج بھی خوشبو دیتی ہے۔